मन्ने मरना पड़ेगा। और फिर तेरी सारी जगह तो छुट्टी हो जाएगी। तू कितने रुपये दिए चाहे। बस रहने दे, रोना पीटना ना मचा कर, आजा। रुपये ना दे दियो, बता दी है। आ जाएगी। मन्ने कोन्या बेरा है मन्ने। माई, भाई आया तो कोनी, मन्ने उल्टा भी जाणा है। हाँ बेटी, आ तो जाया करो उड़ै ताईं आज भी रहना। ले। ले, आएगा नाम लिया, तेरे भाई की तो उम्र भी लंबी है सै बेबे। बस है माँ, घणी लंबी उम्र ठीक ना होती। ना रे बेटा, मैं तन्ने कहूँ सूं। तो फोन तो कर दे यार बेबे। भाई, माँ नू बोली, नू बोली आ जाएगा थोड़ी देर में। भाभी ने बताई मेरे ते तो। अरे मनीता। अरे। मन्ने तो बेटा आंदे ए कही थी, मखा तो बखत तो जाया करे सै, फिर के प्राइवेट कामां की सी काम सै। खा ली भाई रोटी तो। रोटी तो भाई तोरी की सब्जी बनाई, आपा ले आई थी आज इनका खेत की। अरे खेत में बू री थी। बो राखी थी यार, फिर घर की सब्जियां की के रीस हो है भाई। शहरां में तो मिले है नरा अड़ंगा। आदत खराब कर देगी, पाछे कड़े ल्यावांगे घर की सब्जी। ठीक है। पाछे तो मैं इंग्लैंड चली जाऊंगी ना। ये बाहर ना बाहर चढ़ा कर ना लिया कर, छोरियां का कोनी खावां। खाना चाहिए होंगी। ठीक। सही कह बेबे माँ, नू के करे? बेटियां का ना खाना चाहिए। पानी भी ना पिया हमारा। मन्ने बेरा नहीं पता हो। अरे तो वो मेरी कोन थी, खेत में बो राखी थी। बेस से कितने बो राखी? और बाणिया का तो बीज ले आई थी। मन्ने तो 100 रुपये उन तोरियां के और देने पड़ेंगे। दे दिए माँ, वो तो जमा वो पहले दिए। टोकरा भर लिया करूंगी, सब्जी बेच दूंगी। खा ली, कै बजे बुझेगा भाई? अच्छा, तेरा भी दिमाग डग लिया। खा पी के ना आराम ते बैठी सै, तेरी बाट देखे सै बेटा। माई, एक बार कर लियो भाई तै बात। हाँ बेटी, बात तो करनी है सै, आई सै तो तू, वाए बात सै, पां ठा के नुए थोड़ी आ जा सै। भाई, वो तेरे जीजा है ना, बिजनेस करे है, और उसमें 5 लाख रुपये लागेंगे। देख, इब्ती तो उसने कोई काम धंधा ऐसा मिलन कोन लाग रहा था, पर उसने देख लिया काम। बस वो नू कहे, एक बार इन्वेस्ट हो गए ना रुपये, फिर तो यूं लगा ले कि 3-4 महीने में है ना, डबल हो जाएंगे। और भाई, पैरां पर खड़ा हो जाएगा। मैं घणी दुखी हो ली। बेटी, बात तो तेरे आली भी घणी बढ़िया सै, अक ले आच्छे तम पायां पर खड़े हो जाओ, पर 5-5 लाख रुपये थोड़े ना होया करें सै, घणी मोटी रकम है। भाई, दिन दान का तो देख, इब काम धंधा में लगा हो तो नू है, 4-5 महीने तो लग ए जाओगे। आगे फिर नू उस तरह बात करूँ, 6 महीना नाम लेना, साल का नाम लेना है। नहीं पाछे करार टूटे, के फायदा बेइज्जती होवे। भाई देख, बात तो है 5-6 महीना की, बाकी नू कह्या करे हैं, भुंडली सोच की चाल है, साल भर का तो नाम ले ही दियो। देखिए बेटा, साल का नाम लेके लिए ये, या 5 महीना की कस है, 5-6 की तो आंधी आनी बार ना लाग्या करें करार। मीटर की तरह चाल्या करे सै यो ब्याज। अर बेटा ब्याज की खोल कर लिए, कदे घणा ब्याज लाग, मोटी रकम सै, पाटे भी ना फिर। भाई, तावला ए ल्या दे पैसे, मन्ने घरां वापिस भी जाणा है। मन्ने तो 4-5 घंटे हो गए तेरी बाट देखते आनी। तो बेबे, एकदम इतनी तावल करण ला रही तू, इतनी तावला काम कोनी हो, थोड़ा टाइम लग जाएगा, एक बार मैं बात करके आऊँ। मैं भी न्यू कहूँ थी बेटी, के तो फोन पर बताओ और भाई ने। हाँ, पहले हम थोड़ी बात कर लियो ना किते एक दो जगह। और के फिर एक दो दिन डट। माँ, डटण का ही तो टाइम कोनी। कोई ना, तू डट, माँ, एक बार तू आ। ले बेटी, करां देखां बात, और के करां। बेटा, बेबे का गए बतला लेंदा ये बात, न्यारे बतलान की के जरूरत थी? इसी बात करे माँ, अच्छा कोन लागे, के सोचेगी? 20-30-50 हजार की बात तो किसे उठा लेऊंगा, तो ना 5 लाख की बात सै, एक दो किल्ला अपना लिखवाना पड़ेगा। अब ये बात उसका करूँ तो ठीक कोन लागे, जी दुखावां। ये बेटा, पां ठा के आई सै तो ओल सोल तो करनी ही पड़ेगी। तू ही देखे सै उसने, और जा भी कड़ेगी। कोई ना, फिर वो किल्ला लिखवा दूँ, के करूँ, छुटवा लें पाछे। ठीक सै बेटा, कहण लाग रही, अक म्हारा बढ़िया काम चाल लिए, दे दूंगी मैं। बस तो ठीक सै। ठीक सै, करवा दे भाई ओल सोल। अर न्यू कहा करें, भाई तो बाहण का आधे जी हो सै, हैं? अर रल मिल के चला करें, मालिक सुनेगा। हाय माँ, मेरा न पैसे मिलेंगे के ना, भाई की नहीं आ लिया। हाय बेटी, न्यू कहा करें, उधारा पैसा लेना है ना, बड़ा मुश्किल काम है। सब तक तो बात बतानी पड़े घर की। और फिर फोन करार करेंगे, कद दे देगा, कद ना, इतना ब्याज, दूसरे की गोद में पैसा करना इतना आसान थोड़ी होता है। क्यों पानी में भीज? अब बरस ली। हाँ, बरस ली। इसने बोलने का लक्षण कदा हो, आराम बरस्या करे। कोई ना, इसका नाम भी तो पड़ेगा ही माँ। अच्छा, न्यू बता, वो गोसे भीतर के रहेगी ना, हरा क्या गलावांगे? बैठे बैठे बस पकौड़े खान लग रहे, पहले चल ले, हमने भी अरे के करूँ? ओड़ सी वासण बहू, घट्टी में एडी मार, पाणी काढ दे। पर तू हमने काढ्या था कदे थारे टाइम पे? हमने तो इतना धंधा करया था, तेरे कदे भी ना हो। के हो गया? क्यों कलेश कर रख्या खामखा? अरे के कलेश कर रख्या सै? कमावणी बहू घणी आगी म्हारे तो। किन्ने या बात घणी फोड़ै काम कम। शर्म ना आवै सै। भाई। सुन ली तन्नै, मैं के कहूँ, मैं के करूँ? सुन ली। ले बेबे। पागल है के? कही थी तेरे तै? तेरे की दिक्कत होगी? कित तै ल्याए थम ये रपिये? तन्ने थोड़ी देणे यार। कित तै ल्याए, मैं नू बूझूं हूँ। कित तै ल्याया करै? गाम तै ल्याया हूँ। क्यों? ऐ, तन्ने जमा शर्म बेच खाई के? तन्ने नू ना दिखता अक कितना कर्जा कर करके रुपये लेण लाग रहा है? तो मन्ने बिजनेस के खातर लिए हैं। तो बिजनेस अपने घर तै कर ना तू। तो ये मेरा ही तो घर होगा, और भाई तै मांगे हैं, तू इतनी छोह में क्यों हो रही है? क्यों? तेरा घर तो तेरे भाई तै करके देख तू बिजनेस। तो मैं ब्याज समेत चुका दूंगी, मैंने कह रखी है। कब चुका देगी? पाछले भी चुका दिए होंगे सारे। ए, क्यों सिर पर भाई छोरी का है? माँ, रहने दो, कोन चाहिए मन्ने। हाँ, देखी बस जाएगी म्हारी तो। कोन चाहिए, अगली ने कह दी उसने। थप्पड़ ना खा लिए तू मेरे पे। खा लिया थप्पड़, कोनी दूं मैं रपिये। बेटा, मैं ये गलत है। डट जा बेबे, तू इसकी बात में ना जा, ये तो पागल है। ले दे दे। मैं कोनी देती। प्रिया, कोन सुनती के? कोई ना भाई, भाई में कलेश ना करो। माँ, फिर तू नू कहेगी, मारै बहू कै। भाग जाएगी। फिर तू कह देगी 1 मिनट में, मारै बहू कै। ना भाई, अब थम रोले ना करियो, बस मेरी वजह तै। मैं उसने कह दूंगी। पागल है के तू, रो क्यों है? भाई, कुछ डट जा एक बार। अरे बेटा, अरे तू भी गन्ना करिए। तो के करूं? किमे जरूरत कोनी भाई, रहण दे बेबे, थारे घर तै काम चला ले, म्हारे घर में कलेश ना करवाओ। नहीं, उसकी हिम्मत होगी, ये फिर रुपये खोस के ले जाए हाथ में तै। बेटा मारिए ना। रुपये दे प्रिया। कोनी दूं। अरे मैं नू कहूँ बिना पीटे दे दे खामखा। मैं पागल कोनी जो उड़े तै रपिये खोस के ल्याई हूँ। क्यों? तेरा बाप कद ले हम खोस के ल्याई है? घर तै तो मेरे तै जा रहे होंगे। फिर? तन्नू मेरा बैठी उड़े और रोण लाग रही है। के बीतेगी उस पे? के मेरा बीतता उस पे? मेरे पे के बीतण लाग रही, वा कोन दिखती थमने? के दिक्कत आई तेरे? इतनी बीमार है। बाण मैंने कोई ना देखी। जो आपके भाई के घर ने नू खाती हो। मेरे कानी आंगली दिखा के बात करने की जरूरत ना है। मैं नू कहूँ, प्रिया, तू देख, सब्र का इम्तिहान ना ले मेरा। बताऊं मैं तन्ने। के? तू समझ जाए भी। इसका मतलब तो थम मन्ने मारना चाहो? जब मैंने कह दी थी, अगर रुपये लेके दे दोगे ना, तो मैं फांसी खा के मरूंगी। फिर भी तुम रुपये लेके आए। अरे वो काम धंधा खातर ले है, खाओ कोनी, दे देगी तो उल्टे। काम धंधा अपने घर तै शुरू करो ना। अरे तो अपने तो कड़त ले और है। घर तै ना कही जाती ना, मैं क्या दूसरा करता है। मैं बताऊं, जान तै मार दूंगा, घणी तर बनाई तो। मेरा हाथ लगाने की जरूरत नहीं है, बता दी बस मैं। तो ही चुप हो जी। मैं कहूँ, अरे खड़ी हो जा, ठीक है? उड़े बाहर ना बैठी ना, जात ना ले। अपनी भाण की बच्चा, जो पेटा छूट जा। एक बात आ, तू उन घर ना ब्योंत कोनी कर जागी, भाई दोहराओगी, माँ दोहराओगी। थारा के ब्योंत है इसा? कितने कमाओ हो? यार, वा खावै कोनी, उल्टे दे देगी, ब्याज पर ले है। दे दिए के पिछले उल्टे? कितने रुपये ले जा रखे उसने? वे तो ले ले उल्टे कम से कम। यार, जुगाड़ कोनी है, काम धंधा कर तार देंगे। कुछ भी हो, मैं रुपये ना दूं, सीधी बात या है। तो मैं कहूँ फिर दे, नाश हो जा सब, क्या पहले के बताऊं? नाश हो जाएगा, कर दो, जान ते तो मारोगे, मार दो। यार, समझती क्यों कोनी? देख, बाहर ना बैठी बेचारी, क्या बैठी होगी। लो, मैं कह दूंगी जाके, थारे तै ना कही जा तो। अरे तू तुम क्यों बुरे बनो? अरे इसमें बुरा अच्छा वाली कौन सी बात है? मैं रुपये ना दूं, साफ सुथरी बात या है। अरे मेरे जो है ना, वो कर लो। रुपये मैं हूँ तेरे पै कोन ले राखे, मैं ना तेरे घर क्यां पै दे राखे, रुपये मैं ले रहा हूँ ब्याज पे, मन्ने भरने हैं, तो मन्ने आँख ना दिखाओ है। फिर वही बात आ गई, थमने भरने मतलब? मतलब के? यार, तू समझती कोनी, वो बाहर ना बैठी रोण लाग रही है, उन्हें घर नहीं जाना, लेट होण लाग रही। रो रही, वो कोन दिखता थमने? तेरा भाई एक बताऊं, तेरा जलन हो रही है कि बाहर तै रुपये क्यों दे है, बस। यार, वो तो मैं तो या भी ना कहती, मेरे घर क्यां ती दे। अरे तो बाहर तो या बेशरम है, जाके बैठ जाओ रे। वो दिक्कत में है। होगी दिक्कत में, मैं रुपये ना दूं। तू, मैं उड़े देश तमाशा देखा, ठीक है? दिखा दो तमाशा, इस तै फालतू के दिखाओगे? तू नू मानना कोनी, मन्ने देख लिया। तू जिस तरह मानेगी, उस तरह मानेगी। मैं ना मानूं किसे तरिया भी, जो थारे पै हो ना, वो कर लो थम। रुपया कान चालण की जरूरत नहीं है, पागल कोनी मैं कोई। दे दे राजी खुशी। कोनी देती। हद पार करना रे प्रिया, पहले बताऊं। हद पार भी मैं कर रही हूँ के? रुपया का हाथ ना लगा दियो, बता दी है। यार, समझते क्यों कोनी तू? समझ ली बस मैं। बाहर बैठे यार, बाट देखण लाग रही रुपया की, थोड़ी जबरदस्ती करने लग रही यार। मत, तेरी कसम करा। थारा बटेऊ मरण ने कोन पसर रहा, ना थारी बाण मरण ने पसर रही, जो वा रुपया की बाट देखे है। यार, मैं तेरा मारना कोन चाहता, तेरी कसम खाता हूँ, तू इसे काम ना करे यार, प्लीज। समझ ले इस बात ने। थारी प्लीज गलीज, मन्ने ना सुणना किमे भी। तो मैं कहण तो लाग रही, ले मैं कह दूंगी उस तै जाके, चली जागी वा। क्यों ना सुणते? अरे बस चली तो जागी बेचारी, लेकिन के मुंह लेके जागी? भाई धोरे आई थी और खाली हाथ चल पड़ी। तीसरे दिन का काम है उसका तो। तो यार, आपां भूखे मरांगे, हो जाए गुजारा यार। भूखे मर जांगे, ना मर रहे तो। तो यार, हाथ जुड़वा ले, प्लीज मेरी, दे दे एक बार यार। ना, मैं रुपये ना देती। और जा अपनी बात कर। बहुत दे, रुपये ना देती तू। लेकिन जोर जोर की बोल रही, मन्ने तो ऐसा लगे, आ तो गया। अरे साथी साथी काम का। ले बेबे। भाई, मन्ने पैसे ना चाहिए, के करूँगी इसे पैसे का, जो तेरे घर में कलह मचवा दी मन्ने। बेबे, उसकी बात ना सुणे तू, ठीक है? पागल हुआ तो। बेटा। ले जा तू। पागल कोनी, थोड़ी सी बात सोचण आली भी सै। देख बेटा, बेटी भी प्यारी लागै सै, तू भी प्यारा लागै सै, पर इसा घर में ना होणा चाहिए। अर सोचणा बेटी थोड़ा बहुत तन्ने भी चाहिए, अक नहीं? सारा पीहर के ऊपर ए बोझ थोड़ी गेरया करै सै, हट्टा कट्टा पड़्या सै, हैं? अर देख, तड़कै मेरी बहू किमे सोच जाएगी, तो बेटी मैं तो कित्ते की ना रहूंगी। अर बेटी, बस थोड़ी घण में घणी समझ जाएगी। ठीक है भाई माँ। बेबे, पागल हो रही माँ तो, आते भाभी ने छोड़, तू ले जा, अपना काम कर, अपना दे दियो पाछा कमा के। भाई, मैं तेरी गर्दन पर छुरी रखी, अर मैं क्यूकर इन रुपया ने लेके चली जाऊंगी? तो इसी बावली बात करे बेबे, थोड़ी देर पाछे मान जाएगी, तड़कै मान जाएगी, परसों मान जाएगी, एक दिन नाराज रह लेगी, मरा थोड़ी है, ले पागल हवा तो। भाई, मैं कोशिश करूंगी, साल भर नहीं, मैं तावली लौटा दूं उन रुपया ने। तू बेबे टेंशन ना ले, काम करण दे बेटे उन्हें, बढ़िया काम चल जाए, रुपये दे दियो उन्हें, कोई दिक्कत कोनी, इतना मैं ब्याज दे दूंगा। बेटी, यो एक काम करिए, थोड़ा सा टेम तै पहले देण की कोशिश करियो। क्यों, छोरा भी उजळा हो जाएगा अर बेबे म्हारा घर बस्या का बस्या रह जाएगा। ना, ठीक सै माँ, मैं चलूँ फिर। हाँ, तो जा बेटी, संभाल। रोटी राटी खा ली थी के? खा ली थी। चप्पल कड़ गई माँ मेरी? ये उड़ै पड़ी है बरंडा में, वो पहर जा नई, तेरी भाभी आली है। ना ए माँ, नू कह देगी मेरी चप्पल और उठा लेगी। भाभी आली पहरा दे तो माँ। चल तो छोड़ आऊँ तई। हाँ जी भाई। देख के आराम तै सोवै है, कोई चिंता नहीं। हाँ जी। के बात है, इन्हें भी छाती पर धर के सोओगे 10-10 क्या ना? सब्जी ले आया था, वो खुले दिए थे, धर रहा था कि आगे नींद में। मैं तो सोची माँ कदे इनका चोर चार लागदे हो। अरे, एक एक रुपया टोटा पड़ रहा है, एक रुपये। अच्छा, तू कवर मैं ना ले उसका हिस्सा। ले, पूरे 5 लाख रुपये दिए हैं। हाँ, ये भी ना क्या ना बूझा था, देख कितना उलन साइड में धरे है। अरे नो नहीं, मैं तो बस ले लिया हाथ में के। देख श्याणा। क्या बोला तेरा भाई? बोला के था, मन्ने कह दी, माँ बिजनेस करना चाहवै है भाई तेरा जीजा। फिर नू बोला, बेबे देख लिए, कदे नुए खराब कर दे। मखा ना ना, वो उसने काम धंधा ढूंढ रखा है, बस पैसे खातर रह रहा है। दे दिए लिया के फिर उसने। कोई ना, बिजनेस तो बाद में कर ले, तो नू था, एक आधा सूट साट दुआ ले तने। मन्ने सूटां की जरूरत कोनी, पाछे सिमवाते रवांगे जब अपना काम बढ़िया चल जाएगा। इब तो फिलहाल श्याणा, इन्ने 1 रुपया भी मत खर्चिए इन मत, और जाके अपना काम धंधा देख ले जो कर रखा है तने। अरे तो इब्बे थोड़ी जाऊंगा, काल जाऊंगा उसके घर में, ढंग से बातचीत करके फिर काम शुरू करांगे। देख श्याणा, जो भी करना है सोच समझ के करिए, और इन पैसे ने दाऊ संभाल के धर दे। आजकल भरोसा कोनी, कौन चोर उचक्का आके बैठ जा। और मैं तन्ने कहूँ, पहला ही जमा करवा आ इन्ने। मानू पढ़ा लिखा कम हूँ, ये दिमाग बहुत तेज है। चोरां के घरां चोरी हुई कदे? तू तसल्ली ते बैठ, मैं अपना आप कर दूंगा कार्रवाई। ठीक सै। आ जा भीतर ने। भाई, काम धंधा शुरू कर ले, आगे कोई गुंजाइश नहीं है, चाहे मरां फिर चाहे जीवां। इब का घर का नहीं, नाम ना ले दिए कि वापिस जा रहे और लिया दे। लेनी छोड़ दे, मजे तै रह, ठीक है? ठीक सै। ये भगवान ने अपने दिन सही कर दिए, आगे के देख के होगा। तो देख, आगे की आगे देख लेंगे, थोड़ी चाह तो प्यास का है, मन्ने इतना बड़ा काम करया है। कोई ना, आज मैं बना के आऊंगा तुम सब। ठीक, आ जा। इंसानी सुनिया काम छोड़ दे और उन डांगरां की बात कर ले, कोई लेंदा हो तो। क्यों? क्योंकि शहर में रवांगे आपां। शहर में रवांगे? और के, मैंने घर देख लिया एक। देख भी लिया? तू देखण की बात करे है, मैं अगले तरफ भी दिया है। 2-3 दिन का टाइम है, अपना सामान पैक कर ले और डांगरां दे बेच, चालांगे फिर उड़े। ठीक सै, फिर तो वो ताई भतेरी कोनी, उसे नै कह आऊंगी, उन्नै फिर भी घणा ज्ञान सै, डांगर डूंगर वा बिकवा देगी। हाँ, तो ठीक सै ना, बेच बाच के साइड में करें, इब कोनी हो काम। हाँ, इब क्यां नै हो था? तू चाहवै ए थी। तो एक भैंस तो लेके चाल पड़ां, के दिक्कत सै? मोल ल्यावां, घणी डेयरी है, ठीक सै। देख, सारी भैंसां नै कोनी बेचां, एक भैंस ले चालांगे। शहरां में इसा ए तो दूध मिलै है, अर घर का दूध बरगी के रीस होवै है? अच्छा, टिंडी का घी खावांगे। बावली बात ना करया कर, यो तेरा बहम है, रपिया होणा चाहिए, सब किमे मिलै आजकल। ठीक सै, ना मानो तो मैं मैं जाके आऊँ, गाड़ी गुड्डी कर दूँ, सामान पैक कर देगा सारा। ठीक सै, मैं ताई धोरै जा आऊँ फिर। ठीक सै। बैठ के माँ, बैठ जा। ये रूसी रहेगी कै दिन में बात ना? बोलो कोनी। मेरे तै बात करण की जरूरत ना है। सर जागा थामनै मेरे बिना। मेरा पट गया मनै। मैं सब मैं ए घालती रहूँ, पर मेरा कोई अपना कोन्या। बस। मेरा था, तेरा आंसू टपकाओगी। यार, किसी बात कर तू? तू गुस्सा में ठीक है, मारे तो कोनी, बाकी मैं यार, तू ना करती तो मारे। और यार, गुस्सा में तन्नै थोड़ी हाथापाई। कोई ना, फिर इब मन्नै आप तै बातें करनी बंद कर दी, तो इब क्यों छो आओगा आपनै? काम करो इब अपना आराम तै। लिकड़ जाएगी जिंदगी फिर बिना बात करे तेरी? हाँ, लिकड़ जाएगी। देख, कितना लिकड़ जाएगी। पैसा तै प्यार था के? पैसे ना दूंगा तो फिर राजी बतलावां, पैसे दे दिए नाराज होगी। पैसा तै प्रेम था के? तो सब किमे प्यार हो के, घर गृहस्थी किमे कोनी होती के? इब थमनै किमे ना लागता, और कोई खर्चा कोनी। आगे खर्चे कितने हो मन्नै बेरा है। मैं जीऊँ हूँ, खर्चे मैं देख लूँगा। तो रोटी खा ले, ठीक सै? कोनी खाणी, मन्नै भूख ना। 2 दिन हो गया यार, ये नौटंकी ना करे। रोटी खा, रोटी हाथ की नाराजगी है, तो नाराज तो मेरे तै पागल। मन्नै अपणे घर छोड़ो, मैं थोड़े दिन अपणे घर रह के आऊंगी। फिर क्या हो जाएगा? बस मेरा जी ना लाग रहा उरै। ना रहा। इस तरह की बात करे तू, मन्नै जाणदी कोनी। बोली, मेरा घणा चाहूंगी, जी कोन लागे। फिर मेरा कोन लागे जी? रहण दो बस थम। इसी बात हो तो मेरी बात मानो। थमनै ठग तै ल्याके रुपये दे दिए अपणी बाण तै। एक बार भी कोन सोचो थम घर के बारे में। पागल, वो भी जरूरी है, तन्नै बेरा। हर चीज की अपनी अहमियत है। तैं बता, कोई सामान मंगाओ, कोई काम के उधर टालो है, आओगे नहीं, न्यू बता। तो नहीं ल्या के दोगे तो और कौन ल्या के देगा? तो बस फिर, ये वो भाण थी, उस तै पैसे मैं नहीं दूंगा भाई, तो और कौन देगा? भाई देगा पैसे। फिर थम भी न्यूए करया करो, जब थमनै किसी चीज की जरूरत पड़ जाए तो मन्नै भी अपणे गाम भेज दिया करो, मैं भी अपणे भाइयां पे मांग के ल्याऊं। के जरूरत पड़े तन्नै बता, अपना ठीक जुगाड़ पे होंदा तो बढ़िया काम चल रहा है, अपना गुजारा होने लग रहा है। क्यों किसा खाते जाने? उनको दिक्कत चल रही थोड़ी, कर्जा कुर्जा जम रही पहले तो। रोया नहीं करा 12 मिनट मिनट में, ठीक सै, आँख खराब हो जाएंगे। पहले बस रोटी खा ले, खड़ी होगी, काम माँ भी सो रही है। अरे माँ भी सो करा काम का, गुस्सा खा लूंगी मैं, जाओ थम। मैं खाऊं? थम आपे खा लूंगी। मैं तो खाओगी? ना। खाओगी, कई दिन हो गए। खाओ तो जी। सै, सै, खाओगी, खाओगी। है ना? ये रोवा का हंसा, न्यू ना रो बैठ रहे इधर। न्यू ना होया करै, आपनै बेरा है, मन्नै तो इसा कित्ते ना देख्या। माँ भी मैं शुरू में आई ना न्यू कह्या करती, अक तेरा बाबू मेरे तै बूझे बिना ना कदे कुछ नहीं करया तेरे बाबू नै। जिस काम की मन्नै मना कर दी ना, वो काम इस घर में होया ही कोनी। अर थम तो सारी चीज उल्टी करण लाग रहे हो, मेरी एक भी बात ना मानते। दारू पीऊं, नशे करूं? इसतै बढ़िया तो दारू ही पीण लाग जाओ। मुश्किल हो जाएगी, 12-12 बजे खड़ी रही छुट्टी ले। अब मार मार हफ्ते फिर घूमती फिरेगी। दारू पीने लग जाओ। ये खाओगी रोटी कि नहीं, क्या करेगी? तो बता दे। न्यू के देखा है। खा ले, खा ले, रोटियां ना, ना। अरे कुलदीप। खाओ है, रोटी खाओ तो फिर रसोई में बड़ दी। तो भी चोखा। मनाई तो है मुश्किल तै। अरे बेटा, न्यू कहा करै, बहू तो घर की लक्ष्मी होया करै सै। या नाराज हो तो भी मेरा जी ना लागे। अर बालक घर में सारा दिन काम करे, रोटी ना खा, तो तन्नै बेरा ए सै, जी तो दुख पावै ही सै। करां के, काम भी तो इसे करे माँ, मानना भी तो कोनी। बेटा, काम तो या ठीक ए करे सै, अर एक लुगाई नै अपणा घर का लोभ होया करे। माँ, घर का लोभ तो अच्छी बात है, लेकिन भाण होगी, बुआ होगी, ये भी तो घर में हो हैं, पड़ोसियां थोड़ी होंगी। अक इननै घर में कोनी मानते। बेटा, भाण बुआ अपणी जगह हो सै, अर अपणा घर में बरकत करणा, दो आने की बचत करणा, हर एक लुगाई न्यू सोच्या करे, दो आने कट्ठे करां, म्हारे आगे बालक होंगे, सौ काम आवैंगे। इसकी भी गलती कोनी बेटा। इसकी गलती तो नहीं है माँ, इसनै न्यू बेरा अगली मजबूरी में, दिक्कत में, परेशानी में जब आई है, राजी खुशी को हाथ फैला के राजी के मानू बता रिश्तेदार कोई। बेटा, मैं माँ सूं, देख, ये बात मन्नै कहणी तो ना चाहिए। एक आधी बसात दिया कर, दो बसात दे, चार बसात दे, पाँच बसात दे, पर बेटा, थोड़ा सा तो बटेऊ नै भी सोचणा चाहिए कि मैं हाथ पल्ला हलावै। इब रोज रोज इस छोरी नै तगेड़ दे सै, या बेचारी आड़ै आके रोवै सै, तेरा जी दुख पावै सै, जी तो मेरा भी दुख पावै सै। फिर इस माँ मैं तो न्यू समझूं सूं, हाँ, कि इस प्रिया की कोई गलती कोनी बेटा, ये मेरे दिमाग में या बात आगी। नहीं माँ, एक बात तो देख, पैसे देणे थे, कलह करया तो के हो गया, न्यू बता, पैसे तो फिर भी दिए। बेटा, तन्नै तो न्यू लागै सै मेरी भाण दुखी सै, अर मन्नै भी न्यू लागै सै मेरी बेटी दुखी सै, पर आपां नै इतनी भी नहीं सोचणी चाहिए जितनी आपां उस कानी लुभां सां। माँ, जै रपिये दे दिए, फिर रोला क्या क्या, न्यू बता, रोला रह गया के? लेकिन उस बात पर भी सरदम रखै है। उस दिन देख्या कोनी बता, पैसे खोस के भाज लिया हाथ में तै। तरीका है यो। कोई ना बेटा, वा भी छोह में थी उस टाइम पे। अर इब सै ना, देख, बहू नै भी राजी राख, अर भाई, उनका भी काम धंधा जुड़ दिए, फोन कर लिए पीस्यां खातर, ल्या के पीसे, अर उड़ै तै सोल कर लिए बेटा। कह दी थी माँ मन्नै, मनीता तै। ठीक है, हाँ। उसनै भी चिंता, इसी बात कोनी, बावली कोनी वा। रुपया आंदे फोन कर देगी, दे देंगे अगले के। बस बेटा, न्यू सै गाम में कोई न्यू कहणिया ना रहवै, अक दो आने हम उस छोरे का मांगां सां, अर म्हारे आए कोन्या। कोई ना कह माँ, व्यवहार ठीक है तेरे बेटे का। ठीक सै बेटा। रोटी खा ले तू, मत। हाँ, खाऊं सूं बेटा। एकदम तो घूमण की के जी में आगी इब? अरे मैं न्यू कहूँ था, जो मेरा चाल रहा था प्रोजेक्ट है, इसमें मेरा बढ़िया प्रॉफिट हो गया। अच्छा। हाँ, कम से कम 5 लाख रुपये निकलते बच गए। तो मैं वहाँ चाल पड़ां किते घूमण, महीना घूम आवां। ते घूमण तो आप ही चाल पड़ांगे। फिर दिक्कत क्या आ रही है, बता? आप समझे नहीं, इब बढ़िया प्रॉफिट हो रहा है। हाँ। तो भाई तै हाथ उधारे रुपये लिए थे, वो दे दिया। हे भगवान, उनकी टेंशन ले दी ये। अरे वो तो मैं अगले महीने कर दूंगा, और ब्याज समेत। तो घूम तो फेर आवांगे, के दिक्कत सै? और वो भी उसने साल भर की कही थी, 7-8 महीने तो होए गए। कौन सा एक ही प्रोजेक्ट है? ये तो एक ही, इसी से तीन और मिल रहे हैं मन्नै। फिर और घूम आवां, आगे कर देंगे हिसाब। कर दियो, देख, वो भी बेचारा बेरा ना कित तै ठा के ल्याया था। और भाभी ने तो उस दिन इतना तांडव करया था घर में, ना पूछो बात। तेरे दिमाग में ना रहने दूँ ये बात है। हर रोज सोचूं मैं ये बात, ठीक है, पर मैं न्यू सोचूं कि मैं फालतू दे देंगे रुपये, अपने भी तो काम आ रहे हैं। हाँ, यही मैं सोचूं थी। फिर मन्नै तो डरदी नै कही कोनी, मखा कदे आप बुरा मान जाओ। और बुरा क्यों मानूंगा कि भगवान ने ब्योंत बना रखा है, उन्हें अपना बुरा टाइम साथ दिया था। बस यही सोचूं हूँ मैं तो, यूं लगा ले 5 लाख तो उन दे रखे थे, और वो 10, 20, 15 हजार करके उनका तो कोई आंकड़ा ही कोनी। कम से कम पाँच सात बार ले आई है तू। कोई दिक्कत ना है, मेरे सारी समझ में आई, एक एक रुपये की कर दे पूरे। ठीक सै। और ये एक काम कर, कपड़े कुपड़े पैक कर ले, चलां फिर सवेरे आपां। तो सवेरे चलांगे, ये रोटी टुक्का तो कर लियो, स्यामाला तो कर लिया। एक महीना रुक के आवांगे, अपने बढ़िया कपड़े लत्ते लेके चल। शाम ने रोटी खा के तो सोऊंगा। अब टूर टूर कहे चा तो पेट भर गया, न्यू तो बता दो। कोई ना, मेरे कहने का मतलब है अपना तैयारी कर लिए। ठीक सै। ठीक है, मैं बाहर जाऊँ बाहर। हाँ, ठीक है। छोटा मोटा सामान मैं भी ले आऊँ और जरूरत पड़ेगी। ना ले आओ। ठीक। और आ जाइयो थोड़े तावले, हैं? इब आ जाऊँ। ठीक है, जाओ। ले मालिक, तन्नै खूब सुनी म्हारी। अर भाई नै कोई शिकायत ना रहेंगी। और देखिए, भाभी नै जब ब्याज समेत रुपये देवांगे ना, और फालतू भी दूंगी, तो उसकी सारी शिकायत दूर हो जाएंगी मेरे तै। बाजार में जाऊँ मैं, किमे सामान लेना है के? बेटा, सामान तो लिए ही, थोड़ा बहुत बता दूँ तन्नै, पर न्यू कर, देखे, एक तो या गाड़ी सै ना, या के सै मोटरसाइकिल, इसनै आराम तै चला कर बेटा। अरे कालजा धकड़ धकड़ करी जा सै। आराम तै चलाऊँ माँ, मत डरया कर तू, ठीक सै? अरे बेटा, डर तो लाग गए सै, डर भी ना लागे, ये साधन इसे सैं, मन्ने तो इन साधनां पै किमे भरोसा ए कोनी, इसतै आच्छी तो पां ही पां ही चल्या जा। मेरे पे तो भरोसा है। हाँ, तेरे पे तो सै बेटा। बस तो अरे देख, वो टोपा सा पहरया कर ऊपर, वो रह करड़ा करड़ा। माँ, कोन्या मिलै पुलिस आले भी इस टाइम किते ना मिलै, टेंशन ना ले तू। अरे बेटा, वो पुलिस आले खातर ना होंदा, वो अपने खुद की सेफ्टी खातर हो सै। ले मैं ल्या दूं सूं भाज के। आशीर्वाद साथ रहे माँ, फिर के दिक्कत है? ए बेटा, अरे ले मैं ले आऊं सूं। टेंशन ना ले माँ तू। और वो किमे सामान हो ना तो प्रिया ने कह दिए, फोन कर दी मैं उधर। भाभी का फोन। हेलो। हेलो मनीता, तेरे भाई का एक्सीडेंट हो गया। एक्सीडेंट हो गया? भाभी, कितनी क लागी? मनीता, तेरा भाई आईसीयू में एडमिट है। डॉक्टर ने 3 लाख रुपये भरण की कही है। तू जल्दी तै हॉस्पिटल पहुंच जा 3 लाख रुपये लेके। भाभी, तू चिंता ना करे, मैं या आई। ठीक है, वो कौन सा हॉस्पिटल में आणा है? हेलो भाभी, भाभी। सुणोगे? अरे के हो गया? मेरे भाई का एक्सीडेंट हो गया। न्यू क्यूकर? वो आईसीयू में। तो कोई बात कोनी, ठीक ठाक है नी वो? ठीक कोनी, भाभी ने 3 लाख रुपये मंगाए हैं, वो बाट देख के उड़े हॉस्पिटल में। तो रुपये तन्ने बेरा एकदम तै कित तै आवैं? कित तै आवैं? हाँ। मेरे भाई तै प्यारे रुपये हो गए के आज? अरे तो पागल, एकदम तै कित तै आवैं भाई, थोड़ा बहुत भी तो पूछनी पड़ेगी। कैसी बात करो स्याणा, जब जब तन्ने पैसे की जरूरत पड़ी, मेरे भाई ने कदे भी न्यू नहीं पूछ्या, "क्यों लेके जाओ है, के करेगा, मैं कोनी देंदा।" और आज उसकी जिंदगी तै प्यारे तन्ने पैसे हो गए के? तू किसी पागल बात करे है, मैं नाटू थोड़ी हूँ। अरे एडमिट हो रहा है ना, न्यू तो डॉक्टर ने भी जोर दे दिया, भी लेके आओ। इब्बे मंगाए हैं, जब तो कहने लग रही हूँ तो उसका। कोई ना, तू एक शांत हो जा, कर देंगे जुगाड़, ठीक है? कद कर देगा? अरे तो फोन मारना पड़ेगा, न्यू थोड़ी है, घर में थोड़ी धरे रुपये। फोन मारेगा? और क्या करांगे? कम तै कम ब्हाना तो कोई अच्छा ढूंढ लेंदा। जब मन्ने न्यू बेरा है, तेरे धोरे पैसे हैं अर तन्ने देणे कोनी बस। किधर हैं? इधर ही हैं। न्यू तो बेरा हो तो मैं तेरी बूझ कोनी करूं मेरे, मैं पहला ही लेके चली जांदी। एक बार शांत हो जा, कोई बात नहीं, रुपया जुगाड़ हो जा, टेंशन ना ले, ठीक है? मेरा भाई जिंदगी और मौत के मुंह में मैं करूँ बात, मैं पे बात करूँ, जा तू भाई। मैं कहा हाथ जोड़ूं। ठीक है, हाथ जोड़ने की बात कोनी, मैं बात करूँ, जा आराम कर ले। आराम कर लूं, वो दर्द तै कराण लाग रहा उड़े। तो बात एक बार तो उसकी देख, उसकी तड़प। भाई हो मेरा, भाई है। फोन ना ठा रहा, मैं करूंगा बात उससे। ठीक सै स्याणा, देख लो, फोन ठा ले तो कर लो किसे तै पीसे का जुगाड़। मैं जब तक भीतर हूँ। बैठ जा आराम, न्यू क्यूकर रहा है। पैसे कोनी ल्याया तू? अरे वो एकदम तै रुपये कढवाओगे ना तो 2-3 लाख रुपया नुकसान हो जाएगा। अच्छा। तन्ने बेरा कोनी, बिजनेस में लगा रखे रुपये। तन्ने तेरे बिजनेस की पड़ रही है इब्बे भी? तन्ने 2-3 लाख रुपये दिखे हैं के? मेरे भाई की जिंदगी तै बढ़ के हो गए के तेरे पैसे? और भी तो जान पिछाण उसकी, इस टाइम में तो और भी कोई भी दे देगा। वाह, कोई और दे देगा। अरे तेरे रात दिन वो काम आया अर आज मौत का मुंह में खड़्या है वो। और कान खोल के सुन ले, जब मेरे भाई को कुछ हो गया ना, मैं तन्ने कदे माफ नहीं करूंगी। 50 फोन आ लिए उसके, किम्मे कोनी हो, उसका ब्लड लिकड़ गया। अरे तो ठीक है, 5-10 मिनट में फोन आ जाए उसका, बता दूंगा तन्ने मैं। तेरी 5-10 मिनट और बाट देखूं मैं, हैं? वो वो डॉक्टर है, वो 5-10 मिनट बाट देखेगा। तू सब्जी खरीदण जा रहा है, जो 5-10 मिनट लेट हो जाएगा तो कोई दिक्कत कोनी। जब भगवान ने इतनी बुरा ना करा, एकदम देखो जाएगा। वाह, आज बेरा पाट गया, किसे लालची आदमी तै मेरा पाला पड़ गया। मती तो मेरी मारी गई थी, जो तेरा हर कहना पुगाया मन्नै। मैं के करूं, मैं के करूं? हेलो। हेलो। जी, वो हॉस्पिटल में तै फोन आया था, मैं वो कुलदीप खातर, और मैं ये कह रही थी, मैं उसकी सिस्टर बोल रही हूँ, आप ऑपरेशन की तैयारी करो जी। मैं पैसे जुगाड़ करके ही आई, मेरे भाई के इलाज में कोई कमी ना राखियो। ये क्या फायदा है जी? उनकी डेड बॉडी लेके जा लिए। क्या हो गया? बैठ जा। इस पर तो तू ही बैठ, मन्नै जरूरत कोनी बैठण की। शांति मिल गई होगी तन्नै? शांति मिल गई? हाँ। किसी बात करे तू? इब्बे भी मैं ये बात करूँ, तेरे कारण इस दुनिया में मेरा भाई नहीं रहा। नहीं रहा? हाँ, अर वो मरया कोनी, वो तन्नै मारया, तन्नै। या बात हमेशा याद राखिए कि उसने कोई कमी नहीं छोड़ी तेरी खातर। हमेशा ये सोच्या कि उसका बिजनेस बढ़ेगा, ठीक है, बाहण नै सुख होगा, बाहण नै तो सुख हो गया, पर उस सुख के चक्कर में मैं अपना भाई खो बैठी। तो तू मन्नै क्यों, मन्नै तो रुपया जुगाड़ कर दिया था ये। हाँ, तन्नै कर दिया था। ओ, मैं तो भूल गई थी, नहीं करना चाहिए था। तेरे बिजनेस में घाटा हो जाएगा, वो रुपये डूब जाएंगे तेरे। मना कर दे, इब कोन चाहिए पैसे किसे नै भी। तन्नै न्यू बेरा है अक्षय, मेरा भाई इतना कर्जवान हो गया, फिर भी कदे नहीं फूट्या। सिर्फ क्यों? तेरे खुशियां के कारण। अर न्यू ना सोचिए, ये कोठी, गाड़ी, ऐशो आराम तो तन्नै मिल गया, पर तन्नै अपने रिश्ते खो दिए। जिंदगी में कदे तू चैन तै नहीं सो पाओगा। ये फालतू बात ना करे, तेरे भाई का बेरा कोनी, तन्नै जान तै मार दूंगा, क्या चक्कर में? मन्नै जान तै मार देगा। मैं तो आधी तो जब मर गई थी, जब मेरे भाई की खबर आई अक वो दुनिया में कोनी रहा, और रही खुई जान मन्नै अपना आप ले ली, मन्नै जहर पी लिया। तू के मारेगा? तन्नै जहर पी लिया? हाँ। क्यों? के करूंगी मैं इस कसाई के गैल रह के? इसतै अच्छा अपनी जिंदगी खत्म कर ल्यूं। पागल बात ना करे। अरे मेरे गैल चल, डॉक्टर चालांगे। बावला, पैसे लागेंगे, बिजनेस में घाटा होगा। अर तू तो मेरे हाथ मत लगाइए, बल्कि दूर। पागल वाली बात ना करे, चल चालांगे। दूर, मेरे मर भी जाऊं ना, तो भी अर्थी के कंधा ना दिए। गलत समझा, मैं रुपया जुगाड़ करने लग रहा था। मनीता, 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 मनीता। अरे कोई धन दौलत के लोभ में इतना स्वार्थी होया करे जितना मैं हो गया था। अरे मन्नै शर्म ना आई, जिस इंसान ने मेरे खातर ब्याज में ठा ठा रुपये दिए, अपना सब किमे गवा दिया। आज मैं करोड़ां का मालिक होके उस खातर 3 लाख रुपये ना कर पाया, और या बेचारी हर दुख में मेरे साथ खड़ी रहा करती। चाहे एक रोटी होंदी तो खुद कहंदी मन्ने खा ली और मेरा पेट भरती। अरे हर हालत में मेरा साथ दिया इसने। मारूं तो भी मैं सही, डांटूं तो भी मैं सही। कितना पीछे पड़े रहा करता, जा रपिये ल्या। बेचारी रोंदी रहंदी, फिर भी मेरे खातर जाके रुपया जुगाड़ करती। अर देख मैं कितना नीच आदमी, मन्ने शर्म ना आई, इसने अपनी पूरी जिंदगी मेरे ऊपर खराब कर दी। और आज इसके हालात देख कितने गंदे पैदा कर दिए कि जहर खाण में मजबूर होगी। जो यो मन्ने पाप कर दिया ना, मेरी वजह तै आज दो जणे की जान गई है। मन्ने कदे भगवान भी माफ नहीं कर सकता।